नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरें सिलसिलो जारी है। वक्त टिकड़ी मां ख़बर ॾींदालूं। मज़दूरनि जे आलमी ॾियारे ते कोली स्टूडेंट एसोसिएशन जे मरकज़ी सदर प्रेम राठौड़ कोली मज़दूरनि जे आलमी ॾियारे ते मज़दूरनि खे गुलनि जा हार पाराया, मास्क तक़सीम कया। उन मौके ते शागिर्द अॻवान प्रेम राठौड़ कोली दुनिया जे मज़दूरनि समेत शिकागो जे शहीदनि खे भेटा पेश कंदे चयो त पोरियत अल्लाह जो दोस्त आहे। शहीदनि खे यादि करण लाइ ॾियारो सॼी दुनिया जीअं टिकड़ी में मल्हाए रहिया आहियूं। शिकागो जा शहीद मज़दूर ॿाहिरि हमेशह असांजी दिलनि में ज़िंदा आहिनि, हमेशा याद रहंदा। हिन वधीक चयो त कोरोना जी वबा सबब मजदूर तबको सख्त मुतासिर थियो है, जंहिं सबब मजदूर फाका कशी वारी जिंदगी गुज़ारण ते मजबूर बणियल आहिनि। मजदूर तंज़ीमुनि, समाजी तंज़ीमुनि समेत सिंध हुकूमत मजदूरनि लाइ खाधे पीते जा ज़राया, सेहत, तइलीम ॿियो सहूलियतूं मुहैया करण लाइ पंहिंजो किरदार अदा करण घुर्जे। इन मौके ते सहाफ़ी सईद नवीद शाह, मीर नईम टालपुर ऐं ॿिया पिण मौजूद हुआ। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।